कि बिहार में जिउतिया बाटे। जिउतिया के कथा कहतनी चिलो सियारो के। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर करब लो, सुनम लोग ध्यान से। एगो राजा एगो रानी रहेलो, उनकर दूगो लड़की रहिलो। तो वो जमाना में तो लड़की रहिलो मर गइलो। दूसरा जमाना में एक जन चिलो के जन्म ले लेली, एक जन सियारो के। तो चिलो चिड़िया हो गईली, रहली पेड़ पर, और सियारो अपन मान में। तो जिउतिया पर रहे तो सब औरत मिल के गंगा जी नहाए जाते रहे लोग। तो चिलो सियारो दोनों जानी अपन सहेली रही लो, बहिन रही लो। तो ऊ कहलो का बात ह, काहे सब कोई आज नहाए जाता, चली जब पूछी जा हमनियों के चले के। तो गइलो ए बहनी बरा का हटे, आ तो नइखू जानत आज जिउतिया नु ह, बेटा के खर जिउतिया ह। आ तो कैसे कइल जाला, आ तो उहे नहा धोआ के पकवान उकवान बना के अकाल के दिन खर जिउतिया रहल जाला, मुँह में कुछ डालल ना जाला। दोनों बहिन अपना में विचार करके गइल लो, गंगा जी नहाइल लो, धोवल लो, अपन बनावल लो, खाल लो, बरत रहे लो। फेन शाम भइल गइल लो, नहाइल लो, धोवल लो। वही दिन एगो राजा के लइका मर रहले। तो ऊ अपन नहा धोआ के अपन कथा उथा सुन के चल गइली चिलो पेड़ पे, और सियारो अपन मान में। उनका तो रात के भूख लगा रहे। भूख लगा रहे तो दौड़ल गइली नदी के किनारे। राजा के बेटा मर रहल, उनके घिसिया के मान में लेके चली अइली। तो कुटुर कुटुर खात रहली। तो चिलो कहली अपन पेड़ पे से कि ए बहिनी का तहरा मनिया में बाजता। तो का कहीं ए बहिनी, भूखला के अजरी पजरी के हाड़ बाजता। तो सही कहत रुनु। तो हाँ ए बहिनी सही, एने फेरतन त एने बाजता, उने फेरतन त उने बाजता। तो ऊ तो अपन राजा के लइका के ले आके अपन खात रहली। इनकर जियछ भइल, राई छाई भइल, उनकर सातो पुत सातो महाराज हो गइल। फेन कहली ए बहिनी काहे तहर जियछ भइल, काहे हमर महाराज भइल। आ तो तहरे से नु पूछले रहनी है कि ए बहिनी का तहरा मनिया में बाजता, तू तो राजा के बेटवा के खात रहू, बाकी हमरा से कहलू कि अजरी पजरी के हाड़ बाजता भूखा लगा, एही से तहार महाराज भइल है, एही से हमर जियछ भइल है। तो कैसे ठीक होई ए बहिनी, आ तो कैसे होई, अब से ई कुल छोड़ा, अपन आराम से नहा धोआ, भगवान के पूजा कर, प्रार्थना कर, तहरो सब जियछ हो जाए, सब कुछ है। जय हो चितमनन गोसाई, जहाँ ले हो जहाँ ले सबके भला करिस।